जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सीजी राकेश ब्लॉग म। तो संगवारी हो, आप मन मोर पहली वीडियो ला बहुत पसंद करे रहो, बहुत मया दुलार दे रहो। और मैं आज आप मन बर नया वीडियो लेके आवत हवं। आज हमन जात हन सीजी होली कॉमेडी के शूटिंग म। वहाँ के आप मन ला मैं बिल्कुल दृश्य दिखाहूँ कि कैसे शूटिंग होथे। तब तक के मोर ब्लॉग म बने रहो, कंटिन्यू। छत्तीसगढ़ संगवारी हो, आज हमार वीडियो शूटिंग चलत हवे। होली वाले। होली वाले चलत हे, रंग गुलाल वाले। और हमारे एक्टर भैया छत्रपाल साहू, रवि पटेल, गब्बर और भैया चाचा राकेश साहू। और मोला तो जानते हो, लइका मैं। हाँ, ये बहुत फेमस आदमी है, एला घर के दुआरी के आदमी नहीं जाने, बाहर के मन का जाने। अभी हमार शूटिंग चलत हे केशव चाचा के यहाँ, पेड मास्टर, अपन सारिसताल के लोरमी क्षेत्र, मुंगेली क्षेत्र के सुपरस्टार। तो संगवारी हो, आप मन ला मैं सीजी शोले कॉमेडी के बसंती से मिलवाना चाहत हव, जेन ह ओला ओ रोल करके कैसे लगिस, ओखर बारे म बताही बसंती ह। ले बात करथन बसंती से। हाँ बसंती, बता तो, शोले अपन सीजी कॉमेडी हे, ओमा लड़की के रोल जब मिलिस त कैसे लगिस? लड़की के रोल मिलिस, अच्छा लगिस हवय, पब्लिक मन ला भी अच्छा लगिस हे, बतात रहिस हवय। तो ऐसे ही पब्लिक मन से चाहत हव, प्यार मया दुलार देत रहय। अच्छा। आई वो। ओ बेटा, बेटा चाउर नहीं बेचे। तोला देख, 1 रुपया किलो में देथे सरकार ह बेटा, नहीं बेचना है ओला। मैं 17 में बेचूं। नहीं, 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 17 में घाटा है, एक में फायदा है। 17 में खतरा है कि? 17 में खतरा जी बेटा, नहीं बेचना चाउर ला, ले देख के मिले हवय। चोरा के बेचूं, फिर बतात हव। नहीं, मारहूं डंडा म रोगहा, गिर जाबे। ले तो। लात बेल्टर रे। तो संगवारी हो, हमन बस ऐसी कॉमेडी करत रहिथन कुछ कुछ अपन मन से, लेकिन बिल्कुल आप मन मया दुलार देहव हमार वीडियो ला, और आगे फिर आप मन ला दिखाबो कैसे शूटिंग होथे। तब तक के ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। तो संगवारी हो, आप मन ला पूरा हम जो शूटिंग होइस हे ओला नहीं दिखा पाए। अब सीधा हम आगे हन जहाँ गीत गाए बर पूरा साथी मन के साथ, पूरा साथी मन के साथ गीत गाए बर जावत हन। और ये और हमार शूटिंग हो गए पूरा। अउ ये दे छत्रपाल भाई जाए लगिस घर। भाई। तो संगवारी हो, हमार मन के बहुत जल्दी हमार मन के होली शॉर्ट फिल्म आने वाला है, तो देखे बर झन भुलाहू। बहुत बढ़िया हमार चैनल हवय छत्तीसगढ़िया स्क्वाड। तो संगवारी हो, ये अरे राकेश, बेवकूफ टाइप के, तो ध्यान दे रहू, सब करिया है, मैं केवल और केवल हैंडसम में एक झन छत्तीसगढ़ में मही बस हूँ, बाकी सब करिया करिया थोथना वाले मन ला लिए रहेन, कैसे करबे मजबूरी में। तो आने वाले दिन में बहुत अच्छे वीडियो मन ह आप मन के लिए लेके आबो, तो लगे रहो, जुड़े रहो हमारे संग, और आनी बानी के खात रहो कांदा ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भूज भूज के खाते रहो। यूट्यूब चैनल के बारे में कुछ? मोर यूट्यूब चैनल छत्रपाल एंटरटेनमेंट में जाहू और बहुत सारा हमार मन के वीडियो देखो। साथ ही साथ हमार छत्तीसगढ़िया स्क्वाड यूट्यूब चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, दबा के सब्सक्राइब करके पूरा फाड़ दो। धन्यवाद। तो संगवारी हो, आप मन ला हमार आज की वीडियो कैसे लगिस, कमेंट के माध्यम से बताओ। यदि मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कराओ और ऐसी मया दुलार देवत रहिहो, ताकि मैं आप मन बर अच्छा से अच्छा वीडियो ला सकूँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।